कि अपना ब्यूटी के ड्यूटी लइकन के मत देवल कर। आरे तेरी आज ई मैडमवा गार्दा उड़ाई का रे। धीरे मैडम धीरे, कौनो जल्दीबाजी नइखे ना तो मजे खराब हो जाई। बस कर नीलकमल भाई, मैडमवा से तू कंपटीशन मत कर, काहे कि मैडमवा से नु तू ना जीतब। अब देखा कैसे मैडमवा के दोनों कुदैता। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी। अभी मजा आएगा ना। पार्लर में जाइले। ए मैडम, पार्लर नु एगो तोहरे ला ना बनावल बा, काहे कि पार्लर में नु औरी लड़की लोग जाली, ठीक बानू। आ ऐसे भी पार्लर के डिमांड नु दिन पर दिन बढ़ल जाता। पार्लर में मैडम ब्यूटीए बढ़ावे खातिर जायल जाला, काहे कि पार्लर एक ऐसा कलाकारी हनु कि काला आदमी के भी सफेद बना देवेला। से खर्चा हम करवाइले। दिन पर दिन नु लइका आ लइका के सोच दोनों खराब भइल जाता। एकर मेन रीजन पता बा मैडम का बा? जौन तू अभी कहलू हनु कि लइकन से खर्चा हम करवाइले, मैडम एकर मेन रीजन इहे बा। आ मैडम हम अपने के इहे कहल चाहम कि अपना ब्यूटी के ड्यूटी लइकन के मत देवल कर। समझ रहे हो? समझ रहे हो? समझ रहे हो ना? चले की कार फुल व्यवस्था बा हो। अच्छा नीलकमल भाई, तो तोहरा पास कैश आ कार्ड दोनों के फुल व्यवस्था बा। ए नीलकमल भाई, ये मैडमवा के साथ में अगर रह जेबनू तो कैश आ कार्ड दोनों कम पड़ जाए, आ कैश बैंक में एगो झुनझुना भी ना मिली। समझ रहे हो? बनारस के पान भइलू। अच्छा नीलकमल भाई, ई मैडमवा तोहरा बनारस के पान लागतारी कि मुंह में ध के तू चबावे लाग। ए मैडम, ए भाई से नु थोड़ा बचिए के रही है ना, तो ए भाई के नु कोनो भरोसा नहीं के। कातना लइकन के जान भइलू। कातना लइकन के जान भइलू। एगो मैडम आ कएगो लवंडा। ए मैडम, ऐसन काम मत कल कर। गोरी लागत कि अब के सियान भइलू। ए नीलकमल भाई, साफे तू आंधा हो गइल बारा का? ए मैडमवा के देख के तू कौना एंगल से कही तारा कि ये मैडमवा अबगे सियान भइल बारी? लड़की लोग तो 15 साल की उम्र में सियान हो जाई तारी सन, आ ये मैडमवा के 25 साल की उम्र में तू कही तारा कि अबगे सियान भइलू। सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। ए मैडम, तू ऐसे मत रगड़ल कर, ना तो दिमाग में कुछ और ही बात आ जाई। लिपस्टिक लगाइले, लोटस के फेशियल कराइले। ए मैडम, तू लेकमी के लिपस्टिक लगावा चाहे लोटस के फेशियल करावा, मगर बवाल मत करावा। वो सिर्फ और सिर्फ इंटरटेनमेंट के लिए बनाया गया है। इस वीडियो में कहे गए बातों को आप लोग दिल और दिमाग पे नहीं लीजिएगा। और बनारस के पान भइलू ये बहुत ही अच्छा गाना है। तो अगर आप लोगों को ये वीडियो अच्छा लगा हो तो चैनल को सब्सक्राइब और वीडियो को लाइक ज़रूर कर लीजिएगा। बनारस के पान भइलू।